सगा औरताणी शाह कराची पारां आसपा डेंटल कॉलेज लाड़काने जी ڈاڪٽر निमरता मरचंदाणी जे वाक़े में मुलविस क़ातिलनि जी गिरफ़्तारी ख़िलाफ़ कराची प्रेस क्लब आलम मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरो कंदड़ डॉक्टर निमरता वाक़े खे क़त्ल करार ॾींदे चयो त इहा नियाणियुनि ख़िलाफ़ साज़िश आहे। तंहिं करे वाइस चांसलर खे फौरी तौर ते उहिदे तां हटाए संदसि ख़िलाफ़ जांच कई वञे। सगा औरताणी शाह कराची सदर महताब अकबर राशिदी चयो त डॉक्टर निमरता वाक़ियो आपघात न पर क़त्ल आहे। वाक़े जी ज़िम्मेवार यूनिवर्सिटी इंतिज़ामिया आहे। हिन चयो त सगा अॼु हिकु नियाणी जे वारसनि खे इंसाफ़ ॾियण लाइ रोडनि ते निकिती आहे। असां कॾहिं बि सियासत न कई आहे, पर असां निमरता वाक़े ते ॾुखियल आहियूं। असां कंहिं ते बि आङुर न पिया खणूं, पर सवाल इहो आहे त वाक़े जो ज़िम्मेवार केरु आहे। हिन चयो त निमरता जे अखियुनि में चमकंदड़ रोशनी हुई, उहो ख़ुदकशी कीअं थी करे सघे। सगा कराची शाख जी सेक्रेटरी शबनम मोती चयो त तइलीमी इदारनि में असांजे नियाणियुनि सां ईअं ज़ुल्म ऐं ज्यादती थींदी रहंदी त पोइ असांखे रोडनि ते अचिणो पवंदो। निमरता वाक़े एहतिजाज करण ते मजबूर कयो आहे। हुकूमत खे घुर्जे त इन मामले जी अणधुरी जांच करे मुलविस जवाबदारनि खे फौरी तौर ते गिरफ़्तार करे सज़ा ॾिनी वञे। कराची यूनिवर्सिटीअ जे शाह लतीफ़ चेयर जे डायरेक्टर सलीम मेमून चयो त जेकॾहिं असांजे तइलीमी इदारनि में अहिड़ी सूरत रही त पोइ ॿारहाड़ी सां लाॻापियल असांजा तइलीमी इदारा वीरान थी वेंदा, छो त नियाणियूं उन्हनि तइलीमी इदारनि ॾांहुं रुख़ न करे सघंदियूं। समाज सुधारक अनीस हारून चयो त छा ताक़तवर धुर इहो सम्झे थी त औरत कमज़ोर ऐं बेकार आहे। हिन चयो त हीउ केॾो वॾो ज़ुल्म आहे त डॉक्टर निमरता सां जिन्सी ॾाढाई करे खेसि क़त्ल कयो वियो, पर अञा ताईं संदसि क़ातिल गिरफ़्तार न थी सघिया आहिनि। नामियारे मौक़े गुल हसन कलमती चयो त असांजूं नियाणियूं वॾी ॾुखियाई सां तइलीम हासिल करण लाइ ॿाहिरि निकिरनि थियूं, पर उते वेठल बगड़ उन्हनि जी ज़िंदगी ज़हर बणाए छॾनि था। असांखे निमरता वाक़े खे अंजाम ताईं पहुचाइणु घुर्जे, जीअं सुभाणे असांजूं नियाणियूं महफ़ूज़ थी सघनि। अब्दुल ख़ालिक जुले चयो त निमरता वाक़े में सभ खां पहिरियों वाइस चांसलर खे हटाए खेसि गिरफ़्तार कयो वञे, जीअं अणधुरी जांच थी सघे। उन मौक़े ते कराची यूनिवर्सिटीअ जे प्रोफेसर रुखमान गुल पालारी, नसरीन अबड़ो, अनीता पंजाणी, नुसरत लाशारी, मुख़्तियार खोखर ऐं ॿियनि पिणु ख़िताब कयो।